प्रेमी बंधु, असेंगी संत गुरु समझांदे ने कि परमात्मा तुंदे अंदरा प्राप्त होना, पर पैह्ला रस्ता बाह्रा जाना। बाह्र कुसै गुरु कोल जागे ओ, ओह् तुसेंगी नाम देग और फिर केह् आखग कि सत्संग सुन। ते सत्संग सुनन अंदर नहीं जागे ओ, बाह्र जागे ओ सत्संग। फिर ओह् सत्संग दे माध्यम कन्नै रस्ता अंदर जाना। जिस बेल्लै अंदर रस्ते पुज्जियै, तुस अंदर पुज्जियै, परमात्मा अंदरा प्राप्त होना। लभदा नहीं है, एह् साढ़ा अंदर बैठा। जूं तिली में तेल है, जूं चकमक में आग, तेरा साईं तुझ में बसे, जगा सके बंदा। परमात्मा तेरे बिच ऐ, गुरुएं दी शरण च गया ऐ, ते उ'नें तुगी रस्ता दस्सेआ, युक्ति दस्सी ऐ, ओह्दे उप्पर चलगा ते अंदर जागा, नेईं ते अंदर बी नहीं जाई सकदा। अंदर जिस वेले जागा तू, ते अंदर लेने आह्ला कु'न ऐ? गुरु समझांदा ऐ कि अंदर तू तां रस्ता लब्भना ऐ, पैह्ले अंदर साफ कर लै। सत्संग सुनी सुनियै तुगी ज्ञान प्राप्त होऐ भी गुरु कुसी आखदे, गुरु दी महिमा केह् ऐ। सज्जनो, बड़े अच्छे ते बड़े सुच्चे कर्म होंदे पिछले जन्म दे, जिसी अच्छा गुरु मिलदा। अज्ज गुरु भी मीट शराब खा दे, ओह् भी गुरु बने दे न। पर बदकिस्मती कन्नै जिसलै कोई गुरु बनाई लै ते दूआ गुरु बनदा नहीं। शिक्षा गुरु बदली जंदा, दीक्षा गुरु नहीं बदलदा। कर्म माड़े होन ते ऐसा गुरु प्राप्त होई जंदा ऐ, ना बनाने जोगा बंदा, ना छोड़ने जोगा। अज्ज ऐसे ऐसे गुरु भी, उ'नें केह् रस्ता दस्सना, उ'नें आपे गै नहीं पता। जे आपे पता होऐ ते मीट शराब नहीं खा। मीट शराब साढ़े रस्ते विच, परमात्मा दे रस्ते विच बाधा ऐ, एह् गुरु सनांदे। फिर गुरु सनांदे, जिस वेले गुरु अच्छा मिली जंदा ऐ ते बड़े दे अच्छे कर्म होंदे ने, फिर बंदे ने बेला नहीं गुआना चाहिदा, एह् बेला गुआचे दा फिर हत्थ नहीं। जियां स्त्री अपने पति दे मनै दी गल्ला गी बुज्झी लैंदी, इसलै पति मेरा केह् चांह्दा, बिना बोलने, इ'यां शिष्य ने गुरु दी गल्ला गी समझी जाना कि मेरा गुरु दे मनै च केह् आखा दा। माता सीता कोला मुंदरी मंगी नहीं ही राम ने, जिसलै गंगा पार कीती ते मलाह गी किश देना हा, राम दे मनै च आया ते उन्न छड़ा सीता दी बक्खी दिक्खेआ। ते सीता समझी गेई कि मेरा स्वामी किश देना चांह्दा ऐ, एह्दे कोल ऐ। उन्नै अपनी मुंदरी खोह्ली ते देई ओड़ी। पर चलो, बक्खरी गल्ल ऐ कि ओह् जेह्ड़ा मलाह हा, ओह्दा पिछले जन्मे दा संबंध हा। उन्नै मुंदरी लेई नहीं। इ'यां गै गुरु ऐ जेह्ड़ा, ओह् दसदा ऐ कि बच्चू, रस्ता बाह्रा जंदा ऐ ते जंदा अंदर ऐ, ते अंदरा फिर परमात्मा मिलदा ऐ, ते मिलदा कुसलै? जिसलै अंदर साफ होई जंदा ऐ, जिसलै अंदर विच सच्चा प्रेम परमात्मा लेई, मालक लेई, गुरु लेई उत्पन्न होंदा ऐ, ते उस बेल्लै शिष्य जिसलै गुरु बनांदा ऐ ते गुरु समझांदा ऐ कि मन गी सावधान करी लै, मन तेरे रस्ते विच बाधा ऐ। परमात्मा ने अंदर गै सारियां जुगतियां भरी दियां न। बुद्धि भी बंदे अंदर ऐ, मन भी बंदे अंदर ऐ। मन आखदा, "तू मेरे पिच्छे चल", बुद्धि आखदी ऐ, "तू मेरे पिच्छे चल।" लेकिन मन राजा ऐ इंद्रियें दा, सारियें दा। मन अपने पिच्छे लांदा ऐ। ते जिन्नै गुरु बनाए दा होंदा, आखदा, "तेरे पिच्छे नहीं लग्गना, तेरी गल्ला पर अकल विचार करग, तू केह् आखा दा ऐ ते इसलै धर्म केह् आखदा ऐ ते मेरा लक्ष्य केह् ऐ?" एह् बुद्धि समझानी। फिर जिसलै मन कोई बुरी सोच औंदी ऐ ते उसी अकल बुद्धि समझांदी ऐ। फिर जेह्ड़ा मन समझी जंदा ऐ, समझदा ओह्दा मन ऐ जेह्ड़ा ओह् गुरु दी गल्ला पर चलदा ऐ। जिसलै गुरु दी गल्ला पर नेईं चलदा, फिर ओह् कुसै दी गल्ल नेईं मनदा, बुद्धि दी गल्ल नेईं मनदा। उसी अच्छे बुरे दा ज्ञान नेईं, कोई सोच नेईं। फिर रस्ता परमात्मा दे घरै गी तां मिलदा ऐ कि ओह् मनै गी बुद्धि दा पिच्छै ला। हर बेल्लै गुरु दे मनै बिच बस्सी जा, ते फिर गुरु शिष्य गी पुच्छियै चले, गुरु शिष्य गी पुच्छियै चले कि ओह्दा अंदर बस्से दा होऐ। इन्ने अकलमंद बंदे ना होना चाहिदा ऐ जे कुसै गी अपना गुरु गी, अपने पति गी कोई अपना नेईं बनाई सकदा, इन्नी अकल नेईं, भी उसी पुच्छियै चले, ते फिर दूआ नंबर पर औंदा ऐ कि ओह्दा होइयै जाए। कि जां उसी अपना बनाई लै, ओह् स्वयं उसी पुच्छियै चले, ते जां फिर घट्ट अकल होऐ ते फिर ओह्दे पिच्छै चले। दौनें बिच्चा इक। और धर्म प्रेमी बंधुओ, संत परमात्मा कन्नै मिलांदे न ते ओह् आखदे न भी अंदरा तुगी परमात्मा लब्भना ऐ। जिन्ना चिर तेरा अंदर मैल, द्वेष, एह् सारा किश ऐ, इन्ना चिर तू अंदर जाई बी नेईं सकदा ते इन्ना चिर तुगी ज्ञान भी प्राप्त नेईं होई सकदा।